सनम, तेरे नाम हमने किया है। राम राम संगवारी हो, हर बार के जैसे मैं आप मन बर हंसी मजाक, कॉमेडी, मनोरंजन से भरपूर वीडियो आप मन बर लेकर आए हों। ये वीडियो में आप मन ऐसे ऐसे नमूना ला देखे वाला हा, जेला देखकर आप मन के हंसना पक्का हवे। त संगवारी हो, आजकल के समय में फैशन बर हर आदमी ला नया नया कपड़ा अउ नया नया स्टाइल चाहिए रथे। अउ संगे संग संगवारी हो, सबसे जरूरी चीज रथे आदमी के हेयर स्टाइल। त आज के वीडियो में आप मन ऐसे अजीबो गरीब हेयर स्टाइल ला देखे वाला हव। अउ ये हेयर स्टाइल ला देख के संगवारी हो, मैं पक्का दावा के साथ कहत हों कि आप मन हंस हंस के लोटपोट हो जाहू। त देर नहीं करते हुए संगवारी हो, चला ऐसे ऐसे नमूना ला देखा जाए। ले दाऊ, मोला अच्छा सा बढ़िया वाला फैंसी वाला हेयर स्टाइल मोला बता, जो मोर में सूट करना चाहिए। त ये देख भैया, ये हेयर स्टाइल हा आप में बिल्कुल सूट करही। तेरे सूट करे साड़ी दा कलर बावली, तेरे आगे सारी छोरी से बलर बावली। अरे संगी, ए का बाबा सिर तैं मोला दिखा दे, ऐसे ठार ठार चुंदी ल करके मैं थोड़ी ना घूमहां, लोग मन का कही मोला। अरे संगी, ये हेयर स्टाइल में तैं एकदम चिट मैग्नेट जिसे लगबे, जहाँ भी जाबे तैं, लड़कियां तोला देख कर पगला जाही। अउ जब तैं संगी घर पे रबे, त तोर माता जी तोर पे डंडा लगा कर ओला जाला वाला साफ करना रही, त तोला फिट कर लीही। त कैसे संगी, है ना कमाल के बात? कैसे रही ये हेयर स्टाइल ह तोर मा? अब संगी हो, मिला एक ठी अउ टूरा से, जो हा इंस्टाग्राम में रील बनाए बा तरह तरह के वीडियो बनात हावे। अउ ये घोचू ला अतना नहीं मालूम है कि पूरा एकर टकला हा पूरा रनवे जैसे बन गए हे, एमा कोई भी गाड़ी चला सकत हे। अउ घोचू, एक ठी बात बता, रनवे त तैं बना डारे हस, लेकिन तोर ये टकला पर कोन हा एरोप्लेन ला लैंड करही, एहू तो बता दे। लेकिन ये घोचू बा मैं एक ठी जुगाड़ सोचे हूँ, एकर बा ए लेके आ गए हूँ मैं एक ठी प्लेन, अउ ये प्लेन हा सीधा एकर टकला के रनवे पर ही उतरही। अउ संगवारी हो, अब एक ठी मिला एक ठी जनाब करा, जेला अपन चेहरा हा बिल्कुल नहीं पसंद हे, त ये हा अपन मूड़ में ही अपन मनपसंद चेहरा ला बनवा डरिस। अउ ओमा एक ठी सिगरेट भी सुलगा लिस। संगी हो, न जाने आजकल के आदमी मन ला का का शौक पड़ गए हे, कैसे कैसे दिमाग लगात रथे। मोर तो समझ से बाहिर हे संगी हो, ये सब हेयर स्टाइल ह। अब मिला ये वाला भैया करा, सामने से तो कतई जहर जिसे एकदम लागत हे एहा, लेकिन भैया मन एका पीछू कती ले तो एहा कतई जहर जैसे स्टाइल करे हावे, पूरा टकला हावे। एकरे बर संगी हो, जैसे ये मार्केट में आइस, पूरा सेलिब्रिटी बन गइस एहा। सब मन कैमरा ला धर के एकरे पीछे वो घूमत हावे। कौन सा कटिंग करवाए हस दाऊ? आगे से हरियाली अउ पीछू से बिल्कुल खाली। अरे गुस्सात काबर हस संगी, इसने कटिंग कराबे त लोग तो बोलहीच। अब एकर बाद संगवारी हो आथन, जेमन जानवर करा बहुत प्यार करथे, त एमन वही हिसाब से हेयर स्टाइल ला रख लेथे। कोई सर पे घोड़ा बना लेथे, कोई सर पे चूहा बना लेथे। संगी हो, लोग मन तो घोड़ा के सवारी करथे, लेकिन एहा तो पूरा के पूरा सर में ही घोड़ा ला बना डारे हे। अब बात हे संगवारी मन, एमन तो रुके के नामे नहीं लेथे। कोई केकड़ा कटिंग कटा हे, कोई खेकसी कटिंग कटा हे, अउ कोई हा छिपकली कटिंग घला करा डारे हे अपन मूड़ में। अउ संगी हो, ये सब तो ठीक हे, लेकिन ये का हेयर स्टाइल हे? ओ तेरी, एहा हवे असली स्पाइडरमैन। भाई मन, गजब के हेयर स्टाइल हे, मोला तो चक्कर आवत हे सब ला देख के। अउ संगी हो, आप मन ला लगत हावे कि ऐसे पागलपंथी केवल टूरा मन ही करथे। नहीं नहीं संगी हो, इहाँ टूरी मन भी कम नहीं हावे। आवा देखा, एक बार ए कती भी झांक लवा संगी हो, ये टूरी मन भी जानवर जिसे हेयर स्टाइल अपन मूड़ में बना के रखे हावे। मतलब संगवारी हो, हमर टूरी मन टूरा से बिल्कुल कम नहीं हावे। अब आथन ये वाला भैया करा, ये अपन चूंदी ला ऐसे कलर करवाए हे कि जैसे पूरा के पूरा एकर सर हा फुटबॉल बगीर दिखत हे। लेकिन दाऊ, तैं अपन सर ला बचा के राखबे, अगर कोनो तोर सर ला पकड़ लिही त सीधा फुटबॉल बना के खेले लागही अउ फुटबॉल की तरह गोल गोल घूमे लागबे। अब संगवारी हो आथन ए जनाब करा, एहा अपन सर में पूरा फल जैसे आकृति ला बना डारे हे। अब ये दाऊ ला देख के तो मैं अतना ही कहा, थोड़ा बच के रहबे संगी, कोई जूस दुकान वाला धर के तोर मुड़ी से जूस झन निकाल लिही, त दाऊ कोई जूस वाला करा झन टकरा जाबे, नहीं तो तोर मुड़ी से जूस निकाल के ही छोड़ही तोला। अब एकर बाद आथन ये बड़े दाऊ करा, जो हा अपन सर में नानकुन बाल धर के ओला कंघी करे में बिजी हावे। लेकिन संगी हो, मोला ये नहीं समझ में आथे कि एकर सर में बाल ही कतना हे, जेला भारी तरीके से सजात हवे। अब संगवारी हो मिला ये वाला भैया करा। ए जैसे सैलून में कटिंग कराए जाथे, एकर पास एक ठी इमरजेंसी फोन आ जाथे। त एला जात देख करके वो सैलून वाला बोलथे कि बिना कटिंग कराए दऊ तोला जान तो नहीं दों। तो ये भाई हा अपन बाले निकाल कर उहाँ रख देथे। अब बोलथे, "ले, ले काट मोर चुंदी ला, अउ ये चुंदी ला ते काट के रखबे, मैं वापिस आके ले जाहाँ।" ये कहि के उहाँ ले वहाँ निकल जाथे। ओए भाई ओए, हंसत काय बहर? जाओ भाई जावा, आपके आत ले ये बाल ला मैं काट के रखा। अउ ये सैलून वाले के तो हंसी रुके के नामे नहीं लेथे संगी हो, भारी खुश आवे। त संगी संगवारी हो, आखिर में एक ठी बोनस वीडियो देख के जाओ। त कैसे सैलून वाले भैया, कैंची से काटबे का? मशीन के का होगिस? मशीन खराब हो गे हे सर। ओ हो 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 हो, ऐसे बात हवे का? त ले सैलून वाला भैया, कैंची से ही काट दे, लेकिन कैंची से काटबे त खाली मैं तोला 20 रुपया देहूं। पहले ही बोल देथों मैं तोला। लेकिन बंदर भैया, मैं दाढ़ी ला घलाक बना देथों, तैं मोला 40 रुपया दे देबे। 40 रुपया? अच्छा अच्छा, ठीक है, दे दहा। लेकिन, लेकिन छोड़िए सर, बंदर भैया, बाल ला घलाक कटिंग कराना है, तहूं ला बता दे। अच्छा अच्छा अच्छा, हनी सिंह वाला कटिंग कर दे। हाँ ठीक है सर, हनी सिंह वाला कटिंग कर देता हूँ। A few inches later. ओए सर, आप तो पूरा हनी सिंह लग रहे हैं। चल झुट्ठा, कैसे बोलथस? अरे सच बोल रहे हैं सर, आपके टकलू के कसम बंदर भैया, पूरा हनी सिंह जैसे लागत हव। वाह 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 बंदर भैया, का झकास लागत हस, लगत है कि मैं तोला चुम्मा ले लूं। चल भाग ससुर के नाती, मोला छेड़ सकता है। त संगवारी हो, कैसे लगिस हमर वीडियो? उम्मीद करथों ये वीडियो हा आप मन ला बहुत पसंद आए होही। त इसी प्रकार हंसी मजाक वीडियो ला देखे बा हमर चैनल ला अभी सब्सक्राइब कर लेहू। काय बा इसने हंसी मजाक के वीडियो हमर चैनल में हमेशा आत रही। त छत्तीसगढ़ के भाई बहनू मन ला मैं निवेदन करत हूँ कि हमर चैनल ला सपोर्ट जरूर करा। धन्यवाद। जय जोहार संगवारी हो।